जय धर्मे। नम्है आलर गही करम बिगड़रकी रई, ओन्ना, मोख़ना, रहन सहन हुरमी गड़बड़, भाषा गड़बड़, नम्है सरना पूजा गड़बड़, नम्है पड़हा व्यवस्था से लेकर जितना भी नम्है सांस्कृतिक चीज रई, हुरमी चीज गड़बड़ सड़बड़ मंजकी किरकी रई। अदिन इन्ना ठीक नना गे जहाँ तक एम्है प्रयास मना लगी रई, सरना एड़पा गही अगुवाई नू करम शक्ति झंडन एड़पा नू इजता लक्कर रअदम, ताकि करम बाबस गही नामे नन्ते रआ और काम धंधा नन्ते रआ। करम बाबस गही नामे ननर की काम नंजकन ती नम्है आदिवासी गही हर मनोकामना, हर काम सफलता ख़क्खरी और मनते काला लगी रई। इन्ना रोहतासगढ़ ती जो करम मोलिन ती आशीर्वाद ख़क्खरा, आ आशीर्वाद शक्ति झंडा दिम एम इन्ना उल्ला माख़ा गड़आ लक्कर रअदम। और चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा, यानी कि भितरिन ती भी चाला, बहरिन ती भी चाला, सोच नू भी चाला, विचार नू भी चाला, और दूसरा धर्म की आस्था विश्वास कुरचकी रई, अदिन ओत्थरना की एम प्रयास नना लक्कर रअदम और सफलता हूँ बहुत ख़क्खरा लगी रई। तो एन अपना परिचय तेंगा बेद्दोन, एन अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्म गुरु चितरंजन उराँव बआलदन। इन्ना एंगा गे केवल झारखंड नू मला, हर प्रदेश नू, हर स्टेट नू और स्टेट के साथ साथ बाहरी भी धीरे धीरे फोन गुट्ठी बरआ लगी रई, असन हूँ एंगा गे मौका ख़क्खरो तो एन जरूर कालोन। तो अक्कु छोटा छोटा अपना परिचय तेंगोर और एकासे एकासे लग्गा लगी अदिन बओर और तेंगोर। हाँ, तो होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे हिके पिंकी उराँव। एंग्है पद्दा हिके हापामुनी, घाघरा, गुमला जिला। हाँ, तो इन्ना बहुत ही दव बेड़ा नू इन्ना नाम इजगु औरा टोली पद्दा बअनर, एम इजगु एकअम उल्ला हूँ मल बरचका रहचकम, पर इन्ना अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबस गही संगे धर्म आयो सबिता आयो गही संगे लिलमुनी धर्म आयो गही संगे इन्ना नाम धर्म और करम नम्है कुँड़ुख़र जो एड़ो बेड़ो मंजका रअनर, इन्ना अपना स्वयं गही धर्मन बल्ला लक्कर रअनर। तो इन्ना नाम चाला आयो गही किरपा मंजा कि इन्ना नाम औरा टोली पद्दा गही धरती नू नाम इन्ना दव कुन जुमुरकत और इन्ना जगुआ धर्म बाबस गही एड़पा चाली नू दव कुन झंडा गड़ी नना लक्कर रअदत। औंदम बअर की एन जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। एम्है पद्दा हिके अरकोसा, जिला लोहरदगा, थाना लोहरदगा, पोस्ट अरकोसा। और अरकोसा धरती गही ही चाला धर्म, बल्कि अरकोसा पद्दा गही धर्म आयो, शाखा नंबर 25 गही। होरमारिन जय धर्मे। एन औरा टोला ता हिकदन, एन एंग्है गुइया झंडा इजतादन, बदली नन्तादन झंडा, साल भेर मंजा केरा, से ले बदली इन्ना नन्तादन। धर्म बाबा और धर्म आयो ही अगुवाई तुरु, इन्ने बाकी जय धर्म। एंग्है नाम हिके रुपेश उराँव। इन्ना एंग्है एड़पा नू झंडा गड़रा लगी, बदली नना लगदम। तो होरमारिन जय धर्मे। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके मुन्नी उराँव। गोबरसेला औरा टोली पावन धरती। एंगन चाला आयो बाचा। इन्ना झंडा गड़आ लक्कर रअदम, बदली नना लक्कर रअदम। साल एंग्है तो मंजा केरा 3 साल, पहले भी 2 साल झंडा हुचकी रहचन, लेकिन सुख शांति मा ख़क्खरआ लिया। और एड़ो बेड़ो ढेर उल्ला मंजान, झंडा गड़का ती भी पता मला एन्देरगे एड़ो बेड़ो उर मंजान, अगली पगली बहुत एंगन नंजा। लेकिन इतंगाली भी एन्ने मना लियान और एंगन धरम आयो, एंगन मुनी धरम आयो घाघरा ता आदिम डहरे एदा और पिंकी आयो गुया होच्चा, गुचा एंग्है ती कोहाँ आयो रई, बाचा के असन होच्चा और डहरे एदा और इन्ना साल गो उल्ला मंजा। अई आयो, पिंकी आयो, चितरंजन बाबा, धरम बाबा, एंग्है एड़पा नू बरर की शक्ति झंडा इजताचर और एंगा गे खुश लग्गिया, दव मंजान, अगली पगली मना लगियान और दव मंजान और इन्ना बदली नना लक्करादम और एंगन आयो बाचा झंडन बदली ननय, निंगा उपास ख़क्खरो बाचा और एंगा उपास, एन बाचन आयोन पोल्लोन उपास नना, एन बल्लेन उपास और पियास बल्लेन बाचन। आयो बाचा निंगा उपास नन्नम रई, झंडा बदली नन्ना तक बाचा। अंगे इन्ना उपास पियास भी रई। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो अक्कुन ईर गही अक्कुन उपास पियास भी रई, ये जगुआ बाबस गही रई 3 दिन गही और मुनी आयो गही 5 दिन गही उपास रई। तो ईर गही उपास भी तोड़रो, तो अक्कुन दवले से एम करम शक्ति झंडन इजताचकम एड़पा नू और अक्कुन एम चालिन चाला आयो शक्ति झंडा इजता लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। चाला आयो, चाला आयो, सुख शांति चिके। चाला आयो, चाला आयो, सुख शांति चिके। हे चाला आयो। हे चाला आयो। हे अना आंदी, हे सात धरमे। हे अना आंदी, हे सात धरमे। चाला आयो, चाला आयो। चाला आयो, चाला आयो। होरमा मिली जुली चाल चिआ लगदम। होरमा मिली जुली चाल चिआ लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एम्है चालिन बरय चाला आयो। एम्है चालिन बरय चाला आयो। चाला शक्ति झंडन चालिन इजता लगदम। जय चाला आयो। चाला शक्ति झंडन दगे जय सधर्मे, जय चाला आयो, एम होरमा दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना पत्तरके, पलसके, आशीर्वाद चिके। जय सधर्मे। जय सधर्मे।